अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा पुण्य घडोरासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सेवालाल महाराज की जय। बजरंग बली वीर हनुमान महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान महाराज की जय। हा, देखो मारे भाइयो। हा। नित्य नव्हे। हॅलो। एक निमित्तेर कारण आज आपण ये सुंदर नगरी माईती माता माऊली स्वर्गवास वेगी, जेन 13 दन वेगे। आणि ओ निमित्त कारण आज कनेती घणमेती जेन जसो वेळ मळछ वो वेळे अनुसारेती आज ये जागेपुरी आई सारी दान अनुदान आणि रातभरो राम नामेरो भजन, राम नामेरो। ओसेजा हमारो हरिभक्त पारायण शंकर महाराज रेवाळो कृष्णवाडी वनुरो सुद्धा ये जागेपुरी आगमन हेगो छ। करताणीन कार्य घडान लावा। माता माऊलीर छो बेटा, चार बेटी, जेन 10 हेगे वो, जेन आपण 10 इंद्रिय काचा, पाच कर्म इंद्रिय आणि पाच ज्ञान इंद्रिय। ओर सारू याडी बापेरो पुण्य लागछ। हाव। बाल बच्चा जन्मेन आचे आणू लागछ ना, शेवटेरो कार्य हनू देखेन मळछ, देखेन मळछ। करण केर छ, हाय जागर नाम ले रे, हाय जागा राम भजे रे। बोला, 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 बोला। साधु संत मुनी आए रे। साधु संत मुनी आए रे। नाम लीधो, लीधो वालिया कोळिया। नाम लीधो, लीधो वालिया कोळिया। काई करिया होटो जाय रे आप। काई करो तो होटो जाय रे आप। हो, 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 हो। ओर सारू राम रहीम भगवानेरो नाम एक छ। हा। साधु संत केलाक, जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ अवतारले रामा। वा। हा, वा, वा। भगवान एकच छ, पण जागे जागे माई फरक छ। हा। करताणीन भगवान एक रेताणी 10 अवतार लीधो आणि कार्य एक कीधो, कार्य जा कीधो। करण केच रोहिदास, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, ज्याने तुटतील मायाजाळ। हा, वा, वा। पछ मायाजाळ तोडताणीन हाई भगवानेरो नाम लेणू लागच। लेणू लागच। हा। करताणीन हाई मरण आज माता माऊली चलेगी, केनी छोडेवाळो कोनी। हाव। जे दाडा आपण जन्मेन आमेले छा। हा। वंदाडेती मरण आपणे लार छ, आपणे लार जा। छ। करताणीन हाई मरण एक अडळ छ। आणि ये मरणे मुंडागा कोई रेवाळ कोनी। आज माता माऊली चलेगी, ओर लार लार आपणेन भी एक न एक दन जाणो छ, जाणो जा। करताणी केर छ। हा। लासरिया याडीरो मन कोनी। लासरिया याडीरो मन कोनी। लासरिया याडीरो मन कोनी। लासरिया वायान उबरे गो। बोला, बोला। लासरिया वायान उबरे गो। अरे। अरे हीरा। हो, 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 हो। ओर सारू। काई करो बाबा? गण्या गण्या गणपती, काम लागू दे सुती, हर हर महादेव, गोरा पार्वती रोहिदास। हा। पार्वतीन दी बेटा रा। हा। एकेर नाम कार्तिक स्वामी आणि एकेर नाम गणपती। ऊ गणपती मनक्या कसो रा? कसो रा बाबा? आजेर काळेर माई वोन एक कोई छोरी सुद्धा न देवाळो मनक्या रा ऊ। हा। ओर सोंड जर देखेन जाणू तो हेट जमीनी टकरी छ। आन आवडा भलो ओरो पेट, छादळा सरी कान। छ। ऊ मनक्या गणेर माई उतरगो। हा। गणेर माई उतरगो करताणी ओरो नाम गणपती पडो। गणपती पडो आणि 33 कोटी देवेर माई वोन मान मळो, वोन मान। तोन मारो वंदना, वंदना गवारी रे गणना। अरे! पेलो मारो वंदना, वंदना गवारी रे गणना। तोन मारो वंदना, वंदना। राजा। तू निर्गुण छी निराकार, तारो लागे नी हमेन आकार। नहीं आन लगा दे पार मना। तोन मारो वंदना, वंदना। ओमकारे म लागो नंबर। चार वेदारे गेरे गेरे घणे दूर। सागरेती लंगा दे पार मना। वंदना, वंदना। तोन मारो वंदना, वंदना। हो, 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 हो। ओर सारू रोहिदास। काई कर बाबा? पेलो प्रथम नमन वोन छ। हा। ग म्हणजे गणती छेनी। न म्हणजे नाही। न म्हणजे हे नाही, प म्हणजे परीच्या पलीकडे। ऋषी मुनी मरण चलेगे। हवा। पालो खा खाताणी। हा। पण ये भगवानेर नामेरो वंदून शोध लागो कोनी, वोन शोध लागो। कोनी। पण आपणे एकी जिभेती लाग जावळोच काई? कोनी लागाळो। पण एक नामेरो छान। आज हरिभक्त पारायण कृष्णवाडीरो महाराज वो देशेती आत्ताणी आवगो। हा। कसे सारू? एक निमित्ते कारण। पछ वोतेती आत्ताणी मनक्यारो आगमन हेगो। हा। एवढी काई देखो, हेटाल देखो, कोडा घुंगटो ओढन बेठो रो देखो। पट्या घालताणी आ मेलोच। हा, होय। पण आता आयच कोणती को? आता कोण? हा। ओवडी आवगोच। ओ सारू। काय करा? कोटी कोटी योनी 84चा फेरा, मग लागे मानवाचा। करताणी जन्म एकच बार छ, जन्म दुबार बार छेनी। हवा। पछ येन क्षणोक्षणी हाती करावा विचार, तरावा पार भवसिंधू। हा। जे जन्मेन आवाळ जको जायवाळ छ, राजा महाराजा, जपी तपी। जपी तपी ऋषी मुनी लोक। हा। जन्मेन आवगो जको मनक्या रेवाळो कोनी। उसना नेला देह, उसना नेला। पाच जणाचा। पाच जणाचा देह उसना ज। सावरिया लायो उसना, होटो दे चिकना। सावरिया लायो उसना, होटो दे। बणजारिया लायो उसना, होटो। आप तेज वायु आकाशा। कते कते किदे रे रहिवासा। सावरियो। काय केरो भजन? हा। बणजार्या रे लाये उसना। होटो। अब लोक मांगेन आव जाय, होटो लाई लई वस्तू। देणू लागत। देणू लागत। कतराक दाड रकाड्या होता? रकाड तो आहे नी। हाव। हा। चार आठ दाड घणे होगो। नवे दाड काहीन पणी मांगेन आव जाच। हाव। पण वर वस्तू लामेल जको वन देणू लागे कोनी? देणू लागत महाराज। देश गत्यंतर छेनी। पछ येर माई आप, तेज, हा। वायु, आकाश, पृथ्वी। ये पाच जणा कंती हाई पाच वस्तू मांगन लायचा। हॅलो। पण हाव लोक मांगेन आवगे। हा। आपणेन देणू लागे रोई, आपणेन देणू जा। लागे। आप तेज वायु आकाश। ओ मांगणी मांगे जोरदार। हवा हवा रे आला। नानेती मोठे हेगे। हा। नानेती मोठे हेगे आपण। अन होट्टो जायेर पाळी आवगी। हा। हा। जना जागा कत मळी आपणेन बालू? ये पर मळी नी धरती। पछ परतोईरो अंश आपणेम छनी। छनी। ओरोन होटो देना की। हा। दुसर वात काई रेगो आप? दर्शक राख रेगी। हा। काई हडका रेगे आपण? जको। आप म्हणजे पाणी। पाणी। वर माई लेताणी वो पाणी वाळेन दान देना के। हा। हा। पछा। काई करा? तेज, मनक्या डगर जाय पर मनक्या तेजेन, मनक्या पर तेज, तेज झालो जास। हा। हा। आकाश जीवडा। हा। आणि आपणे नऊ दरवाजा नायक। छ। बेटे जन कळगो देख नऊ दरवाजा छ। हा। और सारू, पछ ये कुणसे दरवाजा माईन वाळ कोक कना डगरी जको मालम। करताणी भजन केरो छा। काय का बाबा? नको नको रे मनी ओ माया जाळी। नको नको रे मनी ओ माया जाळी। अरे! नको नको रे मनी ओ माया जाळी। नको नको रे मनी ओ माया जाळी। चलो हाळी हाळे। अरे पिला। चढायली रे बापा याडी। कोण चढायली रे बापा याडी। बोला, बोला। ई भजन सांभळताणी नको नको मना गुंतू माया जाळी। काळ आला। काळ आला जवळी गरसा। माता माऊली चलेगी। याडी बाप कोई छडाय? कोनी। छडाय कोनी। छडातू आयेनी। हाव। छडायवाळी एक छ। एम राजा सत्यवान लई जारो। हाव। बाई सायत्रा केलाग, माल खाई मारोच केलागो यम राजा। हा। ले जाय दुनी। म तोन आज ले जाय देवाळा। करताणी हाई भजन सांभळताणी अशोक। हा। शंकर चव्हाण। ओ भाणजे सामुती 51 रुपयार पारितोषिक आवछा। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराजाने खाते करून विश्वास बाळगू। सद्गुरुनाथ भगवान की। करण केछा, नको नको रे मनियो माया जाळे। नको नको रे मनिया माया जाळे। ओ हो हो। हाई भजन सांभळ रामराव भीमा चव्हाण, ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आवछा। ओ दिने खातेती ईश्वर भगवान ओ नाने खाते करी विश्वास बाळगू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ओ काळेरी तो पारे पडे उडी। ओ काळेरी बापू रे पडे उडी। हा, हा, हा। ओर जर उडी पडी। हा। काई? कोई छडायनी बालू। हावनी। आन उडी तो पडणूच ना, पड जाय परू, ले जाय शरीरेवाळो। हा। नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसा खातो काळ। सावधान। पजी काळेर उडी असत, ओ जागे पर भाई भेन कोई छडाय कोनी, सगासेण कोई छडाय कोनी। हाव। तुका म्हणे तुला। तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया। करताणी रोहिदास। हा। भगवानेर नामे शिवाई, ओर सांगड रे शिवाई। हा। आपणो कती थारो लागेवाळो हो जा। करण केछा, छो बेटारी याडी किमगीचा। छो बेटारी याडी रे कतगीचा। करताणी दासू भीमा, हा, चव्हाण, हा, रेवाळो घरमाला गोंद समिती, 51 रुपया पारितोषिक गावाचा धन्यवाद। ओ दिने खाते ईश्वर भगवान आने खाते करी सतपाळगु सद्गुरुनाथ महाराज की जय। करण के छा। हा। छो बेटा री याडी ओ कते गीता। छो बेटा री याडी रे कते गीता। अरे! केरे घरा लायल करीता। केरे घरा जेवण करीता। ओर सारू? हा। जन छो शास्त्र कछा। हा। वसे रोहिदास छो बेटा, माता माऊली चार बेटी। हवा। आज ये जागे पर लान मेल देताणीन, हाई जाणो अमर छ, हाई जाणो अमर। ओर सारू चार बेटा चले गे। हा। ओर जागे पर चार नातुआ मेले छ। हा। रंगनाथ भीमा चव्हाण, शिवाजी भीमा चव्हाण आणि कैलास रुस्तुम चव्हाण, प्रकाश रामराव चव्हाण, दिनेश दासू चव्हाण, सकेत उत्तम चव्हाण असे छो। हाव। पछ जेन आपण छो शास्त्र केरे छा। असे बेट बेटा जन्मेन आवगे। हा। पाची पांडव आणि कर्ण एक। असे, हा, हा। सात, असे छो हेगे। पछ ओर सारू। हाव। हाई जन्म आपणे दुमार बार मळेवाळो जाम। करताणीन हाई एक शेवटेर हाट छा। आणि ये हाटेर माई काई लेर छ? काई लेर छ आणि काई मेल जार छ आणि काई ले जार छ, काई ले जा। घरा छोडे ताणी जीवाडा जारो चा। घरा छोडो ना जीवाडा जारो चा। हाई जलम वाया जारो चा। हाई जलम वाया जारो चा। हो, हो, हो। ओर सारू, हा। जन्म याडी बाप दे मेले छा। नानेती मोठे कर मेले छा। आणि नानेती मोठे करताणीन आपणेन। हव। ज्ञानेरो एक धडा शिकागे, धडा जा। शिकागे। करताणी भजन छा। हा। हा। आज चार बेटी ये जागे पर आई जमा हेगी छा। ओ आजेर दाडो उंदरो सन्मान छा। आणि परभाती जेर जको घरना जाणू लाग, जाणू जा।